ए रोटी ला बनाए बर बहुत मेहनत लगथे संगवारी हो। देखो, इही प्रकार ले रोटी ला बनाए जाथे। कतेक सुंदर, कतेक मेहनत करत हमर दीदी मन, देखो संगवारी हो। लइका मन ला घलोक स्कूल ले छुट्टी मिल गे हवय, त देखो रोटी ला खात कइसे मजा करत हवय। ए दीदी मन बइठे हवय, माँ घलोक ए दे तैयारी करत हे चीला रोटी बनाए के संगवारी हो। ये हमर घर के लइका मन के बचपन के फोटो आय संगवारी हो, देखो कतेक सुंदर लगत हे। ये हमर पापा के फोटो हे। ये हमर सास ससुर के फोटो हे। ये हमर नानी नाना हे। ये हमर माँ पापा के फोटो हे। ये हमर दादी दादा के फोटो हे। जइसे सोहारी रोटी बनिस संगवारी हो, ओकर तुरंत पश्चात चौसेला रोटी बनत हे। चौसेला रोटी ला कनकी पिसान के बनाए जाथे संगवारी, चाउर के बनथे, ओला चौसेला बोलथे। देखो।